तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन ला मैं हर एक ठो ऐसे जगह में ले जाना चाहत हूँ, जिहाँ आप मन हमेशा भी बहुत दिन से चर्चा में हवय, पाकिस्तान के सीमा हैदर, जेन भाग के इंडिया में आए हे, तेकर से मैं आप मन ला मिलाने वाला हूँ। त संगवारी हो, मैं आप मन ला ओकर घर ला देखा देत हूँ। ये मोर जेन पीछे में घर दिखत ना, ये दे, ये दे, उही घर सीमा हैदर के घर हरय। अउ अब्बड़ चोट्टी हे कि सुने रहे हूँ, काला काला चोरा ले रहिस कि सुने रहे हूँ। त चला ओकर करन मिलथन, गोठ बात करथन, अउ आप मन ला ओकर से मिलवाथन अउ गोठ बात करवाथन। त चला, त मैं लेगत हूँ आप मन ला सीमा हैदर के घर। हैदर मतलब हदरहा, समझत हव संगवारी हो? इही ओकर घर ए, ये जे पाछू दिखत तेन ह। अउ मैं आप मन ला लेगत हूँ ओकर घर। चला, गोठ बात करवाथन, त मिलथन सीधा सीमा हदरही, मतलब सीमा हैदर के घर, सीमा हैदर करन आप मन ला गोठ बात करवाथन। कैसे वो, कैसे टाइप से इंडिया आइस, कैसे टाइप से का होइस हे, तेन मन ला सबो ला आप मन ला बताबोन। त तब तक के वीडियो ल देखत रहा, पूरा लास्ट तक वीडियो ल देखू, त मिलथन सीधा सीमा हैदर करन। त चला। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमन आ गे हन ये सीमा हैदर, जेन अभी काफी वायरल चलत हे, आप मन जानत हो ओकर पास। तो ये हमर बगल में बैठे सीमा हैदर, जेन अपन चार लइका के साथ भारत आए हुए हे। त हमन गोठ बात करबोन सीमा हैदर करन। त सीमा हैदर जी, तो सबसे पहले आप मन ला हमर चैनल में सादर अभिनंदन। काय काय किथे त इसने हे। बिल्कुल, बिल्कुल। अब महूँ कार के नया नया ब्लॉगर हरव भाई, नहीं जानो। मतलब आजकल वो चलथे नहीं, कहीं भी से उठा के यूट्यूबर बन जाथे, त इसने महूँ हरव। और मोर वीडियो मन वायरल नहीं जाए, सोचत हव तोर सेती मोर वीडियो वायरल चल देता, ऐसे ही के। त आप सब कोई ला जय जोहार कहि देवे गई। संगवारी हो, जय जोहार, जय जोहार, जय जोहार। हाँ, तो संगवारी हो, आप मन ला बता देत हूँ सीमा हैदर के बारे में। सीमा हैदर एक बहुत ही वायरल गर्ल कहे जाए या वायरल ट्रेंडिंग टॉपिक कहे जाए। तो सीमा हैदर पाकिस्तान से आए हुए हे अपन चार लइका के साथ। सीमा हैदर बहुत सारा वीडियो में आप मन देखे हो कि सीमा हैदर कैसे टाइप से भारत आए हे, कैसे टाइप से। तो मैं एक बार फिर वो सब चीज ला मैं आप मन ला बता देत हूँ कि सीमा हैदर हर पाकिस्तान के रहवैया हरय, है नहीं? सही बोलत हव नहीं? बिल्कुल, बिल्कुल। हाँ, तो सीमा हैदर पाकिस्तान के रहवैया हरय, ओ हर पाकिस्तान ले चोरी छुप के भाग भुगई के आए हे, मतलब सीमा हैदर हर पाकिस्तान ले भाग भुग के आए हे। त मैं नहीं कहात हूँ भाई, वैसे सीमा हैदर कहाथे, वो पूछ लो, बगल में बैठे हे आप मन से। त सीमा हैदर पाकिस्तान से भाग के आए हे, कैसे टाइप से भागे हे, कैसे टाइप से काय करे हे, ओला हमन ओकरे मुंह से सुनबोन। हमन ला तो ज्यादा कुछ ओकर बारे में पता नहीं है, बस पता है कि वो पाकिस्तान से आए हुए हे, ओकर चार झन लइका हे और ओकर प्रेमी के नाम सचिन हे, जेन हर भारत के रहवैया हरे। त वैसने वैसने सुने रहे हो, तैसने तैसने आप मन ला जैसने सुने रहे हो, तैसने बतात हव संगवारी हो। त हमर ब्लॉगिंग पसंद आही त वे सब्सक्राइब कर दहू, अउ ऐसने नवा नवा ब्लॉगिंग, कॉमेडी, मतलब ऐसने नवा नवा वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब कर दहू। अउ आगे ला हमर सीमा हैदरही, सीमा, मतलब मोर जुबान कुछ भी लड़खड़ात जाथे, त हदरही दीदी, सीमा हैदर जी, मोला माफ कर दू, मैं आप मन करन, अब समझत हव नहीं, मैं नया नया हरव, नया नया गिरे हपटे वाला, त दिल से हदरही हैदर जी करन माफी मांगत हव। त आगे गोठ बात ओकरे से करथन, त ठीक है। त दीदी, आप मन के नाम वाम बतावा, आप मन कैसे कैसे टाइप से आए हो, तेन ला बता देते। थोड़ा हमर दर्शक मन देखतीस, थोड़ा चार पांच झन जौने देखथे, तेन मन देखतीस, त बता दो। संगवारी हो, जय जोहार, जय जोहार, जय जोहार। मैं आप मन के सीमा हैदर हूँ। हाँ। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल बताबोन। मैं तो बेझिझक बताहूँ भाई, मोला कुछ चीज के शरम नहीं है, ना कोनो चीज के लाज नहीं है। मैं अब बेझिझक बताहूँ, हैं? गलती थोड़ी करे हों गा, हैं? प्यार किए हैं तो डरना क्या, प्यार किया है तो डरना क्या। त संगवारी मन ला जय जोहार, जय जोहार, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, मोर नाम है सीमा हैदर अउ मैं पाकिस्तान के रवैया रहे हँव, अब भारत के रवैया हो गे हँव। मोर चार झन लइका हे, एक झन डउका रिहिस तेला छोड़ के आ गे हँव, अउ एक झन अउ डउका बनाए हँव। हाँ, ओकर सचिन नाम हे। हाँ, मैं पाकिस्तान में रवैया रहे हँव, अब भारत के रवैया हो गे हँव। मैं भारत सरकार से विनती करहूँ कि मैं भारत के रहि जाहूँ, अउ मोला वापस पाकिस्तान मत भेजा दाई, काबर कि पाकिस्तान भेज दिही त उहाँ के आदमी मन जान समेत मार सकथे, कहीं भी कर सकथे मोर साथ। त मैं भारत सरकार से निवेदन करत हँव कि मोला भारतेच में रहा है, मोला भारत के रवैया बना दे संगवारी हो। आप जम्मो दर्शक से निवेदन हे, अउ बिल्कुल, बिल्कुल, मैं सब चीज ला बताहूँ भाई, मैं शर्मिया, बेशर्मिया, मैं सब चीज ला एकदम बिंदास टाइप से बताहूँ भाई, हैं? मैं बतावत हँव गा, मैं हा पाकिस्तान के रवैया रहे हँव, अउ मैं अउ सचिन मोर प्रेमी, हमन दुनों कोई फ्री फायर खेलन। हाँ, फ्री फायर खेलन भाई। अब फ्री फायर खेलत हन त वहाँ माइक में जरिए बात कर सकत रहे। अब धीरे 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 नंबर शेयर करेन दुनों कोई, त नंबर शेयर हो गे त नंबर में कॉल करन, ठीक है। अब कॉल में, वीडियो कॉल में बात करन, अब मोला बात करन तब बने लागिस ओहा, तब हमन वीडियो कॉल में बात करन। मैं हा ओला अपन एरिया ल देखावँव, अउ वो हा अपन एरिया ल देखावय। जैसे कि मैं पाकिस्तान ला देखावँव, वो हा भारत ला देखावय, त मोला भारत बढ़िया लागय, ओला पाकिस्तान बढ़िया लागय। हाँ, वैसने नहीं, धीरे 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 हमर मन के प्रेम गढ़ावत गिस हे, मया गढ़ावत गिस गा। उही ल तो कहिथे, इही ला तो मया कहिथे ना, इही ला तो मया कहिथे ना। त वैसने हमर मन के मया गढ़ावत गिस हे। तब हमन ह मिले के प्लानिंग करे हन। अब मैं पाकिस्तान के, वो भारत के, अब मैं मिले बर कैसे जावँव, कैसे जावँव, वैसे कि कहाँ। अब हमन सोचत रहे हन, अब कैसे मिलन, कैसे मिलन। एक दिन मैं वीजा लाने ल गे हँव, तब मैं यार नहीं दीजिए, मोर वीजा फेल हो गे। हाँ, मैं एकदम अनपढ़ हूँ, एकदम अनपढ़, मोर कहीं अनपढ़, पढ़े नहीं आवय। अभी अंग्रेज पढ़ रहा था, मैं हिंदी पढ़ रहा था, मैं अनपढ़ हूँ। हाँ, मैं अनपढ़ हूँ। अउ ते अउ मोला कहीं नहीं आवय, मैं निच्चट भोकवी हूँ। तब बोलवा मैं सचिन करा मिले बर भारत आ गेंव। हाँ, सबसे पहले हमन मिले रहे नेपाल में, नेपाल। उहाँ मैं पाकिस्तान में एरोप्लेन से नेपाल आए हँव। नेपाल में ताने एक हफ्ता रहेन, उहाँ हमन शादी करे हन। अउ मोला भारत के जनता ऊपर, भारत के सरकार ऊपर पूरा विश्वास हे। मोला पाकिस्तान वापस नहीं भेजय, नहीं भेजय। मैं जान डरे हँव, मैं जान डरे हँव। हाँ, इहाँ कामक चटनी में भयानक दम हे, इहाँ तेल परा साग में भयानक दम हे इहाँ के। मैं जान डरे हँव, मोला भारत सरकार भेजबे नहीं करय, इहाँ दूध दही में पटाखा थे भैया, पाकिस्तान में तो जाबे नहीं करँव। ये बने बने रंग रंग के खाय ल मिलथे। मोला वापस मत भेजू संगवारी हो, आप मन से यही विनती करत हँव, यही आशा करत हँव। त भइगे, मैं एकदम हिंदू बन गे हँव, एकदम जय श्री राम कहत हँव, ये तो जय श्री राम। अब भइगे, मैं पाकिस्तान वापस नहीं जाऊँ। अच्छा, अच्छा, त आप मन अपन लइका से मिला सकथव का हमन ला? अरे बे, एक नंबर, एक नंबर। अब हाँ, हाँ, महूँ तो विश्वास होय ल धर लिस ते हर। महूँ आशा करथँव कि इहें रहि जा, इहें रहि जा। अब काकर नाम से ही पता चलत ना, सीमा हैदर ही, मतलब सीमा हैदर नाम हे तोर, ऐसे करके मैं बोलत हँव। त आप मन के लइका मन से थोड़ा गोठ बात कर लेतेन, बला देते ओमन ला त। तो चलो संगवारी हो, मैं आप मन ला सीमा हैदर के ओकर बच्चा मन से मिलाथन। तो अभी फिलहाल नाम वाम नहीं बताया अपन लइका मन के, तो चला मैं आप मन ला ओकर लइका मन से मिला देथंव। चला। त संगवारी हो, ए हरे ओकर एक झन लइका। और तोर नाम का हे गुड्डू? हैं? तोर नाम का हे गुड्डू? हैं? तो तोर नाम का हे बेटा? मोर पापा जानथे। ले चल, कोई बात नहीं, कोई बात नहीं। और ये हरे ओकर दूसरा लइका संगवारी हो। तोर नाम का हे नोनी? मोर नाम अंकल, मोर नाम बुलबुल हे, बुलबुल। ले चल, ठीक हे, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अब ये हरे ओकर चौथा लइका। त तोर नाम का हे बेटी? ए बेटा हे जी, बेटा। मोर नाम टुटलू हे, टुटलू। एक नंबर, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो तोर नाम का हे बेटा? हैं? अरे, तो तोर नाम का हे बेटा? मैं जनम के कोंदा हँव निपोर।